ವಡಾಗನವಾ ಎಕಿರಶುಗೆ ಮಾಲೂಮಾತ ಎಗತುಂ ರೇಸ ಜುಮ್ಹೂರಿಯ ಕುಡ ವಗುತುಗಳಿಗೆ ತೆರೆಗ ಫಾಫ್ ದರಂಬೂದು ವಡಾಗತು ಮಿವಣಿ ಹಮಜೈಫಾ ಮಿಕಮಾ ಗುಳೆ ಹಮ ತಫ್ಸೀಲಾನ್ ಮಿಂತಿ ಬೆಫ್ನಾ ಹಮೆ ಗೆನೆಸ್ತೆ ಮುಂದಾಣ ಫಾಫ್ ದರಂಬೂದು ರೇಸ ಜುಮ್ಹೂರಿಯ ಮಿಕುರಬಾದ ತರು ಫುಳುಗವೆ ಸಮ ಮುಹಿಮು ಮಶೂತವುಗೆ ಬಿಂಗಾಳ್ ಹಮಜೈಫಾ ವಾರ್ ಬೈರ್ ಮಿ ಮಶೂತಗೆ ನಿಮು ಫಾಹ ಗುರುಸ್ ಮಿವಣಿ ಹಮಜೈಫಾ ಮಿಕಮಾ ಗುಳೆ ಇತರು ತಫ್ಸೀಲ್ ತಿಬೆಫ್ನಾ ಹಮೆ ಗೆನೆಸಿ ಮುಟಕ ಮಿಹಾಸಾಬ್ ಮಿಹವಾಲ್ ಕೊಲ್ದನಿ ಶಾಜಿಯಾಯ अदाल में तिबेफना हमें आवागत हम मिगेने सिने रईस जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मोइज़ राज्य के हतारो अतोಳ मिकुरा मुगेंदवाद फुलगे तेरिंग फाफ अतोळगा हेमनिक फान वडानवा तेवण अर तरबूदु रईस जमहूरिया वडागतಂ अदे मी रश बलालर्ग हम फाह कोल्ले मी अतोळगे फस रशक रईस जमहूरिया एबा वडानवा मी अदु मी गितुर वडान मोहम्मद जहफ मी बनी फाफ मगूदु अदे मयल में फाफ फिया यवसानी गुस अदे मी रश बलालर्ग मी रशक हम मी रईस बात है मंट कारश के बंदर सरहद वरपड़ जीने तिरकुरे फाकम फाह कुरवेग तंग ऑफिसर ता खुद के खुद तक आदि जहां हमारा रश तेरे जीने तिरकुरे फाकम हम फाग कोल्ला अदरे से मरहबा देने मंट का मेरा शो के काउंसिल आंखें के तारीखी हम से के कोरा कमेटी आदि हम एक तरह रश के वार गिना आदत के रही तुम खुद ही पड़ रही तुम हम बंदर सरहद मिवानी एसवा रईसो जमहूरिया के लॉन्च कलो मिहार मिवानी हम मिरशा मिगेंदवणे हम पांदर कुरवम कुड वक्त कोड़के तेरे का हम निक्वानो रशा फैबा वडनवाने अद मिरश बलालायरुग मिरश की हम मिरश के आबादी की हाहक हाहु दश के आबादी कम फाह कोला मिरश का दिरोले आबादी की गए गणका हतर सते का फंसास में हंगना में मिरश के रजिस्टर्ड आबादी की हसते का इंहा में हूँ स्कूल का सते का इंहा दारे वरों है बहमा तालीम हासिल करा मुंदे मिरश बलालर का मिरश का समा तरक्की के मुहिम मसा के तक इंफ्ता करों कुरिया गेंदाने एमे फुरतमा अरे सो जमहूरिया हम मिरश का कुरिया गेंदावाने रशुका तरक्की के गोतुंग आमे कुरिया गेंदा पाए मशरूत हो के मसा के फिशुमा आधे हम इंफ्ता को दिन के मिकांतता एगतुंग दरमुदु हेल्थ सेंटर के एक्सटेंशन इमारत के बिंगा हरुपाते वाने आधे एक इतुरा रेसो जमहूरिया मिरशुका अलग कायम कुरा बैंक ऑफ मोरिव्स के एटीएम के खिदमत रस्मी को फेटे मस्कुरिया ताने मी खिदमत फटवा देवानी रेसो जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मोइज़ कुड़ा कुड़े के तेरेगा मिनक फान हमा मिरशा फैबा वडान वाने अदे मी दरबोद बलालारुग इतुर दे मिरशुगा कुरिया तानी अलंग इमारा कुरा फिटनेस एंड रिक्रिएशन सेंटर के बिंगा एलुंग अदे रेसो जमहूरिया मिरशुके काउंसिल हंगेनुगे तारीखिया मसके कुरा कमेटिया अदे हम एक इतुरा रशुके रईतुना बदल कुरेमुस कुरिया ताने गुतुं दरमुदु के रईतुना बदल कुरेवुं मी ओन्ननी मी तो के कनका अनोगि साली साकं हर मी बाबा हास जलसागा मी जलसा कुरिया ताने तरमुदु स्कूल का रईस के मी दतुर फुलुका जुमला एत्तिरी सराशकं हेपा वडानवा एगुतुं हम एम्मे फुरतम हेमनिक फानो मे दातुर फुलगे तेरें जारे कुरा वाफणी वावतुल का मी होंदिरुले फसरशा आदि हम एक इतुरा मे दातुर का देम्मे हिमनी फावतुल के फसरशा मी मातुल के अरशे के इतुरा था अतुल के तेर अरशे एम्मे फाहुं मे दातुर कुरा मोहम्मद जफणी ता अतुल के मेरा तका रईस के मे दातुर फुलकी के गंडका एंग हफ्ता के दातुर फुले निवाले मफहुमाल वरागत मोहम्मद जफणी अन्ना हो कुरु दो हो के रे अते रईसो जमहूरिया मिहार मिवणी तरबूदु फैबा वडानवा फैमनिक फाना मरहबा दन्नवणी काउंसिल के फरातो इगतुं काउंसिला मी दायरा के मेंबर आदि हम काउंसिल मेंबर उन्ना अंगेनो के तरक्की मसके कुरा कमेटिया मेरा शुका सरकार के खिदमत ते मरकज़ तक के हम ऐश्वर्य में स्पैर वडानवा कंग फाहग कोल्दा अधे हम एक इतुरा वरगिना आदते के रही तो रईस मरहबा देनु मटकारश के बंदरुस्तर हद्दा वणी ऐसा रईस के मेदा तुरफुल के में बोडो बेणम कवे के मेदानी हम रही तो नागा तुम बदल कुरेवुं एमनिक फान फाहग कोरवा कोतगा ला मरकज़ी निज़ामेगे हकीकी गोतुगा थम फेस कोरवमा हम अबदो इस मसके कोरवा कम फाहग कोरवा एगुतुं मिहातना में कोरिया गेंदिया मसके तकुगवेस हम वर बोडी ति कामयाबी तक कुरियरुन तक होदा फाकं हमारा इसके वाहक फुर तक कवेस फाहग कुरवमं एबा गेंदवा एगुतुं अरेगे मनिक फान के जलसा के वाहक तक बाला लायरुगवेस
ඉගතුන් රයිස් කෙරේගේ වාහක ෆුලන් අල්මෙන් බලාලා අයරුගවෙස් ෆාහක් කොල්ලවේ හැමලාමක සීනිසාම් හර්තනා කුරුමට්ටක එමනික් ෆාන් රාජගේ මේ අතොල්තකුගේ එමනික් ෆාන්ගේ දවරුගේ තෙරේක දේ කොම්මೆ ರಶಕ ದೆಫಹರು ವಡಾನೆವ ಹಮ ಜೆಫಾ ಕಾದಲ್ಮೆ ನಾಯಕಿ ಹಮ ಕುಳಿವರಾಪೆ ವಜೀರ್ ಹುಣ್ಣೆವ ಮಾಯಕಿ ಹಮ ಹಾಲಾಡ ಅಲ್ಮೆನ ಫಾಹ ಕೊರಿವೆದ ರೈಸ್ಗೆ ಮೇ ತಸಡ ಅಲ್ಮೆನ ವರ್ಗಿನ ಫಹರು ಹಮ ಕುಳಿವರು ಫೆಸಿಲಿತಗೆ ವಾಹಕ ದಕ್ಕಾಲ ವಿಧನ ಮೆಸ್ ರೈಸ್ಗೆ ಸಿಯಾಸತ ಕಲ್ಮೆನ್ ಬಲಾಲರ್ಗ ರೈತುನ ವರ ಗಾತು ಮಸಕೆ ಕುರಮುನ್ ದಾತ ಮಿ ಫೆನ್ನಕ ಬತೋ ಮಿ ದತರು ಫುಲ್ ತಕುಂ ಕಿಹಾವರ್ಕ ಸರ್ಕಾರ್ಗೆ ಮಿ ಸಿಯಾಸತ ಹಾಸಿವ ಮುಂದೆ ತೋ ಅದೆ ಅಮಾಜ ಹಾಸಿವ ಮುಂದೆ ಅದೆ ಮಿ ದತ್ ಫಳಕಿ ರಾಜ್ಯಗೆ ಮಿ ಹುಳೆ ರತ್ತವುಗ ರೈತುಂಗೆ ಹಾಲು ಗಾತು ಬೆಲ್ಲವು ಮಟ್ಟಕ ರೈಸುಲ್ ಜುಮ್ಹುರಿಯಾ ಕೊರಬಾ ದತುರ್ ಫುಳೆ ಮಿ ದತುರ್ ಫುಳುಗ ಕೇಕಿ ಮುಅಸ್ಸಸತಕುಂ ಕೊಫಹರಿ ಮಸಕ್ಕತ್ತಕ ಆದಿ ಎ ಮಸಕ್ಕತ್ತ ದಾ ಮಿಂಬರ ಏಕಂಕಂ ಮಿ ಕೊರೆ ಮುಂದಾ ಗೊಯ್ ಮಿ ಗಾತು ಬಲ್ಲವಲವ್ವ ಆದಿ ರೈತುನ್ දෙකේ ಗೊಯ್ ಏಕಂಕಮುಗ ಮಿ ಸಾಫ್ಕೊ ರೈತುನ್ ಬೇನುಂ ವಾ ಗೊತ එකංකම් බට්ටන් කුරවෙමු ගෙන්දිව් මී දතුරුගේ එමෙ බොඩු එ බේනුමකි තම එගොතුන් අලුණ දන්නවානි මී රාජ්‍යයේ කුලිවරු සියාසත් එමෙ බොඩ ඉස්කම දෙවණි මුලි රාජ්‍ය ෆෙතුරිගෙන් කුලිවරු දාගොත රාජ්‍යයේ කුඩ රෂේ බොඩු රෂේ වකි ගින්තියේ තෆාතු නුකො කුලිවරුගේ දායරයන් රාජ්‍යයේ රත්තකුග ಹಿಂಗ ಮಶ್ರೂತಕ ಅದಿ ಕುಳಿವರು ಏಗೆ ಜಾತುಗ ಗೆಂದೆವೆ ಗೊಯ್ ಮುಳಿ ರಾಜ್ಯ ಶಾಮಿಲ್ವಾ ಗೊತ್ತ ಬಟ್ಟಂಬೆಗೆನ್ ದಿಯು ಏಗೆ ಮಾನೇಕಿ ಕೊಮ್ಮೆ ರಶೆಗ್ ಗವಸ್ ಕುಳಿವರು ಕುಳೆ ಮೊಳು ಕುಜ್ಜೆ ಹುರಿಯ ಎ ಕುಜ್ಜಕಿ ರಾಜ್ಯ ರಿಪ್ರೆಸೆಂಟ್ ಕುರಂ ಉನಿ ಗೌಮಿ ಟೀಮ ಅಣ್ಣಾನೆ ಗೊತ್ತುಗೆ ವಿಯುಗೈ ಉಫದ್ದು ಎಮ್ಮೆ ಬೊಡು ಎಮ್ಮ ಬೇಣುಮಕಿ ಅನೆ ಬೇಣುಮಕಿ මුළි රාජ්‍යයේ රයිතුන කීවස් আদি කුදිබොඩ එම්මෙන කීවස් හෂිහියෝ බයික් කමුග මේ බෙහෙට්ටේනේ ගොත හරකත් බට්ටන් කුරු කංකං කුරවෙනේ ගොත ඉන්තිසාම් කුරු දිවේ රාජ්‍යයේ පොපියුලේෂන් ගේ 50% උනි 50 ඉන්සත් වර මති අද දකි හුන්නන් ජෙහෙ බරුමිනවර බරු මිහු තිබිතනේ WHO ගේ රිපෝට් උන් දක්කා ගොතු ගස් අදිමීගේ ඉතුරු anemia nunia vitamin D deficiency nuni mikahal kantata kivas mikahal kankama warak gulun huri kantatak bima forihama sihhategga ade hashiheo kammatiga behettu mattaka physical activity yaki waram muhimmu dawren ada kura ecche ehem wima muli rajya shamilwa gota muli rajyaka fitness center gayam kurma adi e fitness center beenun kurevene nizame ekan regular ko rajyage raitunna exercise the dunia physical activity gendemene gotuge nizame ekulawala ekan kuru mi kuliwaruge siyasatuga oi emme bodu ekkamaki ehema mikan kurumattaka kuranjehe kankan ei mi trainerun ufeddum vias anunia kasat kurane tantan nuni wasilatta gaim kuran vias mikankan kuremunda gota adi mikankan raisuna gaatun ballawa ekan alun menge landudandiya hasil kurevene goy e gotuge magu fahi kurdemu mi daturuge kuliwara gulun huri kandattawga emme bodu ebben maki ema ekankan kurabuma rais ge datur fuluga e ballawamu e gendawani e gotun hama radashuga fitness center ta gayam kurma outdoor gym gayam kurma adi enunas erashegga emme raitum beenum a kuliwarta kulevene wasilatta gayam kurumuge mashruta feshuma adi fasha fori mashruta nimma etantan hulumuge rasmiyatu midani midaturuga kuriya ehma alun dannawani overall ko hama rajyege kuliwaruge policy kuriya gendane goy rajyatuna gatum ballawa ekankan kuriya gendew شكرا يا وزير هذا البنت بفنا هم وقت تومي جنستني رئيس الجمهورية عفاف دارمود ووداعة تومو ميرشون رئيس مرحبا تنمو ميرشو كدين كوريا جنداني ميرشو كتاريكي كباي مشروطان افتاح كوريفون أديا فوقرا يتونا بدل كوريفاني المن هما مي با كوريا جنستنا
عادل من تبي فينا هم ميجي سنين رئيس الجمهورية فاف دارم بدو بداعت مونك فانا مرحبا دنيا متكارش كرايتم كوريجين دي نوتا بندر سراحات من فانا مرحبا دنيا متكامل كوريجين دي حركات إيرش بداعت من رئيس الجمهورية هون مرحبا دارنا فاوائر كوريا دميوتي إيرشوكا باي مهم إيفنت تكين يقولون هما مي داربودو هيلث سنتر के एक्सटेंशन के बिंगार के रस्मियात आदि हमें के ATM के खिदमत फिश के रस्मियात के तुम फिटनेस एंड रिक्रिएशन में बिंगार में सरहद के बिंगार के रस्मियात समान तिफना हमें वक़्तों के नस्तेना رئيس الجمهورية أطول تريغرا شمي كورم هندوا داتور فلوكي ثيرين مي داتور فلوغا هاتور أطول كباداغت محمد جهفام إبابه ميكوتو مي هنديرولة مي هاتور رشكي هاتور أطول كي اتيريس رشكا باداغت محمد جهفاير مي هارمي بني واوا أطول كي فاسرشة نيم وادا وافدي ميادو جواغوتة جمنك فان كوريا دينغوتي فاف أطول كي دارم بودو آدي هميا كي مغودو نيوما كي فاف أطول كي سماهوري هارشة مي نيمي جنديه جمنك فان جمي داتور فلوفر فاف أطول فو دين جمنك فان باداغت محمد جهفام ميبني مي ماتلا أطول كي بس مي هنديرولة أرشكا باداغت محمد جهفة بابه رئيس الجمهورية أطول تريغرا شمي كورم هندوا داتور فلوكي ثيرين هما مهم جينا خدمتك فيتم جرسميات كمان فان شرف القدم بوداغر نبا ينكم وما كمي حسابون من تبفنا همية دربودو هيلث سنتر के एक्सटेंशन इमारत के बिंगार के रस्मियात वगुतों के नस्तेना أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم يا أيها الناس كلوا مما في الأرض حلالا طيبا ولا تتبعوا خطوات الشيطان إنه لكم عدو مبين إنما يأمركم بالسوء والفحشاء وأن تقولوا على الله ما لا تعلمون صدق الله العظيم बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम दिवेराचे के इज़्ज़त रईस जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मोइज़ सिहता बे वज़ीर ऑनरेबल अब्दुल्ला नाज़िम इब्राहिम दादत के वज़ीर उन्ना रईत मजलिस के मेंबरों दादत के ईश्वरिन्ना कंपनीताओं के ईश्वरिन धर्मोदो काउंसिल के रईस आदि मेंबरों धर्मोदो के लबेत रईतों अस्सलाम वालेकुम फाफ धर्मोदो सिही मरकज़ इधर कुड़वे आ इमारतों के अमली मसक के फैशमों के रस्मियात मरहबा कीर्त गुरुआन के बरकातों में रस्मियात फतवा देवी धर्मोदो स्कूल के दरिवर ज़िला मोहम्मद धर्मोदो सिही मरकज़ फ़ौरक देमुंदा खिदमत इधर हरफत का गेंगोस्ती मरकज़ दिमाग फ़ैवा मस्सा तंग हल्ल कुरुमु के उम्मीद तक गुड़ला में फ़ैवा में बड़ मशरूअ के अमली मसक के फतवा देवानी सिहता बे वज़ीर ऑनरेबल अब्दुल्ला नाज़िम इब्राहिम अरियुका बैर वडाकन्नवाणी निलंदो दायरागे इज़्ज़त मेंबर फातिमा सौदा आदि धर्मोदो काउंसिल के रईस अब्दुल हमीद आदम
ಶುಕ್ರಿಯಾ ವಜೀರ್ ಆದ ಮಿಹಾ ಸಾಬು ಮಿರಸ್ಮಿಯಾತು ನಿಮುನಿ ಎಮ್ಮೆ ಬೇಫಳುನ್ನ ಬಾಜೋಡಿ ದುವಾಕಂ ಎದೆ ವಸಲಾಮ್ ಅಲೈಕುಂ ಅದರ ಮೆತಿ ಬೇಫ್ನಾ ಹಮೆ ಅವ ಗೊತ್ತಂಗ್ ಆಮಿ ಕೆನೆಸ್ತಿನಿ ಫಾಫು ದರಂಬೂದುಗೆ ಸಹಿ ಮಾರುಕಜ್ಗೆ ಎಕ್ಸ್ಟೆನ್ಷನ್ ಆ ಇಮಾರಾತುಗೆ ಬೆಂಗ ಅಲ್ಮಟ್ಟಗ ಆಮೆ ಕೊರಿಯ ಗೆಂದೆ ರಸ್ಮಿಯಾತು ರಸ್ಮಿಯಾ ಶರಫರ್ ಕೊದ್ದೆ ವಾಫಣಿ ರೆಸೋ ಜಂಹೂರಿಯಾ ಡಾಕ್ಟರ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಮೊಯ್ಸ್ ಅದೆ ಹಮಗೆ ತುರ ಆಮೆ ರಸ್ಮಿಯಾತುಗ ಹಮ ಆ ಇಮಾರಾತುಗೆ ಬೆಂಗ ಅಳುವಾದೆ ವಾಫಣಿ ಸಹದ ಬಹಿ ವಜೀರ್ ಅದೆ ರಸ್ಮಿಯಾತುಗ ರಶುಗೆ ಕೌನ್ಸಿಲಾ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ವಜೀರುನ್ನ ಅದೆ ಹಮ ಏಗೆ ತುರಂಗ್ ಮ ಮಿರಶುಗೆ ಕಿಕ್ ಮುಅಸ್ಸಸಾತುಗೆ ಸರಿಂ ವಿಸ್ಪೈರೋಡ ವಾಕ ಫಾಹ ಕೊರವೆ ದೆನ್ ಕೊರಿಯ ದಾಣಿ ಫಾಫ್ ದರಬೂತು ಫಿಟ್ನೆಸ್ ಆ್ಯಂಡ್ ರೆಕ್ರಿಯೇಷನ್ ಸೆಂಟರ್ಗೆ ಬೆಂಗ ಇರ್ಮಟ್ಟಕ ಮೇ ಬಾವ ರಸ್ಮಿಯಾತು ಮೇ ರಸ್ಮಿಯಾತು ಶರಫರ್ ಕೊದ್ದೆವಾನಿ ರೆಸೋ ಜಂಹೂರಿಯಾ ಡಾಕ್ಟರ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಮೊಯ್ಸ್ ಅದೇ ಮೇ ಫೆಸಿಲಿಟಗೆ ತೆರೆಂಗ್ ಹಮಾರ ರುಷ್ಕತಿ ಬೆಗೆ ಕುಳಿವರು ಕುಳಿವೇನೆ ವಸೀಲತ್ತ ಹಮ ಜಮಾನಿ ಫೆಂಬರಿಗೆ ತರಕಿ ಕೊರವಿಗೆ ತಾಕಂ ಫಾಹ ಕೊಲ್ಲವೇಗುತಂ ಕುದಿ ಆಬಾದಿ ತಕದಿರುಳೆ ರೈತು ನವಿಸ್ ಕುಳಿವರು ಕುಳಿವೇನೆ ವಸೀಲತ್ತ ಕಾದಿ ಹಮ ಕಷ್ಟತ ಆಶೆ ಕೊತ್ತಿ ಮಿ ಬೇಣುಂಬ ಹಮ ವಸೀಲತ್ತ ಕಾಯಂ ಕೊರು ಮೀಗೆ ತೆರೆ ಮಿ ಕೊರಿಯಾಗೆಂದನಿ ಮಿ ಮಶ್ರೂ ಮಿ ಕೊರಿಯಾಗೆಂದನಿ ಮೋದಿವ್ಸ್ ಏರ್ಪೋರ್ಟ್ಸ್ ಕಂಪನಿಯ ಹವಾಲ್ ಕೊಗ್ಗೆಂಗ್ ಎಗುತಂ ಮಿ ರಸ್ಮ್ಯಾತ್ಕ ಕೊರಿಯಾಗೆಂದಾನೆ ಹಮ ಮಿ ಸೆಂಟರ್ಗೆ ಬಿಂಗ ಎಡಮ್ಗೆ ಮೇ ಕಂತತ್ತ ಅದೆ ಕೂಡ ವಗುತ್ಕೊಳೆಗೆ ತೆರೆಗ ಮಿ ರಸ್ಮ್ಯಾತು ಫೆಶ್ಗೆಂದು ಮಾಕಿ ಅಲ್ಮೆತಿ ಬೇಫ್ನಾ ಹಮೆ ಅವಾಗುತಂ ಗೆನಿಸ್ತೆ ಮುಂದಾಣ ಮಿ ಆಯ್ಕೊ ಎಕೀಗ ಮಿರಶ್ಕ ಹಮ ATMಗೆ ಹಿದುಮ ಫೆಶಂ ವೆಸ್ ಕೊರಿಯಾ ದಾಣಿಕಂ ಹಮ ಫಾಹಗ ಕೊಲ್ಲ ಅದೇ ಮಿಹಾ ಸಾಬುಂ ಅಲ್ಮೆತ್ ಬೇಫ್ನಾ ಹಮೆ ಅಮ್ಮಿಗೆ ನೆಸ್ತಿನಿ ಫಾಫ್ ತರಬಹುದು ಫಿಟ್ನೆಸ್ ಆ್ಯಂಡ್ ರೆಕ್ರಿಯೇಷನ್ ಸೆಂಟರ್ಗೆ ಬಿಂಗ ಅಡ್ಮಟ್ಟಕ ಮಿ ಬಾವ ರಸ್ಮಿಯಾತ್ವಾಗುತ್ತ أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم الشيطان يعدكم الفقر ويأمركم بالفحشاء والله يعدكم مغفرة منه وفضلا والله واسع عليم يؤتي الحكمة من يشاء ومن يؤت الحكمة فقد أوتي خيرا كثيرا وما يذكر إلا أولو الألباب صدق الله العظيم Tibhiratsega Izzatir Raisul Jamhuriya Dr. Muhammad Moiz Vadagantir Bebe Embehabe Fulu Assalamu alaikum. Fafu Darabodo Fitness and Recreation Center Gabinka Ramasha Fafu Darabodo ga ATM ke hidme fetoma Pava Hasa Rasmiata Tia Embe Fuluna Marhaba Danava Fafu Darabodo Fitness and Recreation Center Gabinka Ravada Vuma Kulivara Hashio Kama Behe Wazir Adi MSL ke CEO Adi MD Adi Arihuga Daira Gerayutunge Majlihuge member Darambudu Council Gerais Vadaga Devuma Vada Adaber Kamak Algantan Nava शुक्रिया आदे दे मिरस्मियातुगा उन्नानी मिरशुगा ATM गा खिदमत इफ्ताह करूं मी खिदमत इफ्ताह को देव माउंड बिदरनावदनी राज्य के सदस्य जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मोइस आदि अरुगा वडायतमा PML के चेयरपर्सन आदि CEO आदि MP आदि काउंसिल के राइस दन्ना Almet befna hame awagutum ke nesamo mi gendani Reso Jamhuriya Dr. Mohammad Moiz Merishke te
प्रोजेक्ट एक हम इफ्ताह को देवंग एगो तो मिहार में कोरिया के अंतनी मिरशुका बीएमएल के खिदमत तो बीएमएल के एटीएम में बाहटा एटीएम के खिदमत फिशमट का में बावा मुंगेंदा रस्म आते तो में फटवाते फनी रईस जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मोइज़ अदे हम मी गितरा मी दायरा के मेंबरा अदे हम BML के सरे में सम बैर में डायनवा का फाह कोल्ला अदे बैंकिंग के खिदमत की हम सरकारों में खास इस कमेटी के रत्ता को का हम कोरिया के अंदर दा खिदमत का फाह का कोल्ला एक तो में खिदमत की राशुकती बेगिंग फैसाना का जामा कुरेवेने में फसे है इंतजाम में रही तो ना हमें फाइकोतिन मटका कोरिया के अंदर मुंदा मसकते में दातर फुलगस वरगिना रत्तकुगा मेवनी एटीएम के खिदमत फशाफा मिहातन राज्य के एकार अतड़ेका में खिदमत हम रत्तो का फशमंदा कम फाह कुरेवे कोरिया में मिया हर के तेरे का राज्य के हुरी हारश के एटीएम के खिदमत फिशमकी हम सरकार के आमाज का फाह का कोला मिया माजा वासिल मटका वरगिना रत्तकुगा एटीएम के इमारत तरगे कुरम के मसकता में वगतो ऐसे बा कोरिया दे दें मेरा स्मियात को अन्नानी हम दरंबूदो का एटीएम के खिदमत फिशंग इफ्ताह को मटका एकम के हांदानी फिलाई मेरे शुगे काउंसिला हवाल को देवों में फिला हवाल को देवानी रईस जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मोइज़ अदे एटीएम के खिदमत वेगे मेदनी हमारा रश के रही तो ना हमारा मुहिम खिदमत का फाह को लेवे तो हम फैसाना का जामा कुरुम के में खिदमत की हमारा रश के रही तो खुद ही आबादी तक हम बस हम एम बेनुम बाय में असासी खिदमत के को तो हम फाह को ते मनता खिदमत का हमारा इसके वाह फुर्ता को बस फाह को वेगे ताने मेरे शुका देंग और नानी मेरे शुके रही तो ना रईस जमहूरिया बदल करे मा अदे हम काउंसिल अंगेनो के थारे की मसा के कुरा कमिटी या बदल करे वंग काउंसिल बदल मा फाहुगा मेरे शुके रही तो ना बदल कुरमट का मी बावा रस्मियात सलमेंति बेफना हमें वागुतुं केनेस्ता मुमकिन ताना मेरे शुका अलमेंति बेफना मिगेनेसी मेरे शुके तीन मशरूम इफ्ताह करूंगे गुतुं रशुके से हेमारुखस के इमारत के बिंका एडम के में मसकता अधे हम एगितुरा रशुगा फिटनेस एंड रिक्रिएशन सेंटर तरकी कुरुमा एकम के मसके एमएससी ला हवाल को के फिशमा बिंका एडम के रस्मियात के इतुरा मेरे शुका एटीएम के खिदमत रस्मी को फिटवं अनमें हम तिबेफना हमें रशुगे रही तो ना बदल कुरमट का रईस जमहूरिया पावा चलसा वगतन के सेना में साबों स्टूडियो हवा कोलाना ಅದೇ ರೈಸ್ ಜುಮ್ಹೂರಿಯ ಅತೊಳ್ತೆರೆಗೆ ರತ್ತಕ ಕುರುಂಗೆ ದವಾದ ತುರುಫುಗೆ ತೆರೆ ಮಿವಗುತ್ ಮಿ ಹುಣ್ಣೆವಿ ಫಾಫ್ ದರಂ ಬೋದುಗ ಕುರೆ ದೆಂಗುತಿ ಎರಶುಗೆ ಕೌನ್ಸಿಲ ಆದಿ ಅಂಗೆನುಗೆ ತರಗಿಯ ಮಾಸಿಕೆ ಕುರ ಕಮಿಟಿಗೆ ಮೆಂಬರುನ ಬದಲ್ ಕುರುಂಟ ಕರೆಸ್ ಜುಮ್ಹೂರಿಯ ಬಾವಾ ಬದಲ್ ಕುರವುಂತ ಆದಿ ಎಫಹು ರೈತುನ ಬದಲ್ ಕುರುಂಟ ಕಾ ಖಾಸ ಜಲ್ಸಾ ಬೆ ಮೊಹಮ್ಮದ್ ಜೈಫಾ ವಾಯರು ಅಲ್ಮತಿ ಬೆಫ್ ನಹಮೆಂ ಜಲ್ಸಾ ಸಮವಾಗುತುಂ ಗೆನಿಸ್ತೇನ ರೈಸ್ ಜುಮ್ಹೂರಿಯ ಅತೊಳ್ತೆರೆಗೆ ರತ್ತಕ ಮಿ ಕುರುಂಗೆ ದವಾದ ತುರುಫುಗೆ ತೆರೆ ಮಿದ ತುರುಫುಗ ಹತಾರು ಅತೊಳಕ ವಡಾಗತು ಮೊಹಮ್ಮದ್ ಜೈಫೆ ಬವೆ ಎಗೆ ತೆರೆ ಮಿ ಹುಂದಿರುಳೆ ಎತ್ತಿರಿಸ್ ರಶಕ ವಡಾಗತು ಮೊಹಮ್ಮದ್ ಜೈಫಾ ವಾಯರು ಮಿಹಾತನ ŋෑರು ಮಣಿಕ್ ಫಾಣ್ ಮಿವಣಿ ಎಂ ಅತಳು ನಿಮ್ಮವಾಲ ವಾಫೆಗುತುಂ ವಾವತಳುಗೆ ಮಿಹುಂದಿರುಳೆ ಫಸ್ ರಶಕ ವಡಾಗನ ಮೊಹಮ್ಮದ್ ಜೈಫಾ ವಡಾಗನ ವಫಾ ವಾಯರು ಫಾಫ್ ಅತಳುಗುಸ್ ಮಿಹುಂದಿರುಳೆ ಫಸ್ ರಶಕ ವಡಾಗತು ಮಿವಣಿ ಮೊಹಮ್ಮದ್ ಜೈಫಾ ಮಿಗತುಂ ಮಣಿಕ್ ಫಾಣ್ಗೆ ಫಹು ಮಂಜಿಲೆ ಗೊತುಕ ಫಾಫ್ ಅತಳುಗ ಮಿದು ವಡಾಗತು ಮದ್ದೆಂ ಮೊಹಮ್ಮದ್ ಜೈಫಾ ವಣಿ ಮಗೂದುವ ಅದೇ ಫಹು ಫಾಣ್ ದೆಂ ವಡಾಗತು ಮೊಹಮ್ಮದ್ ಜೈಫಾ ಮಿವಣಿ ಮಿ ಮತಳ ಅಮೆಂ ಮಣಿಕ್ ಫಾಣ್ಗೆ ದತರು ಫುಳಾಗುಳೆ ಹಮ ಫಹುಗೆ ಮಾಲೂಮಾತ್ ತಿಬೆಫ್ನಾ ಹಮ ಮಿ ಕವರೇಜ್ಗೆ ತೆರೆಂಗೆನೆ ತೇನ ವಾಹಕ ದನವಾಲಮುಂ मिहाय साहब मम्मी वगुता कवरेज कुरुकोलाना वर बाजर वगुत कोल खैदे अस्सलाम वालेकुम ಕೌಮಾ ಮಗೆ ದೀನ ಮಗೆ ಅಮ್ನಾನು ಕುಳೆಚ್ಚೆ ತಾರೀಖು ಬಲಾಯಿಂಗಿತಿವೆ ಗದ್ದಾರುನು ವಚ್ಚೆ ಕೌಮಾ ಮಗೆ ದೀನ ಮಗೆ ಅಮ್ನಾನು ಕುಳೆಚ್ಚೆ ತಾರೀಖು ಬಲಾಯಿಂಗಿತಿವೆ ಗದ್ದಾರುನು ವಚ್ಚೆ ದೇನೆ ದಿವೆ ಹಿಂಜಾನ್ ವಾನೆ ಕೆರಿ ಕುರ್ಬಾನ್ ಈಮಾನ್
mage deena mage amnanu kulecche takbiruge adu fandu nuve hunnane govala taarifu ivene gotuganam faturala dene dive hinjan wane keri qurban iman kammati mage deena mage amnanu kulecche taarikhu balaye gitibe gaddarunu vacche දිවේ රාජ්‍යගේ කවමී බැංක් of Maldives මාලි හේලුන් තෙරිකම් ඉතුරු කුර්මෂා බැංකේ හිදමෙත්තවගේ මාලුමාත් කෙනස්තනි බැංක් ටොක් ಬೆಲೂನ್ ತೆರೆಂಗೆ ಹಿತುಗೋಫೆದೆ ಸ್ವಾಲ್ತಗೆ ಜವಾಬ್ ತವ್ವೆಸ್ ಮೀ ಪ್ರೋಗ್ರಾಮ್ ಎದುವೆರಕೊ ಮೀ ಅಳುಗಣ್ಮೆ ತಿಬೆಫುಳುನ ಗುಳಿಗೆ ಗೆನೆಸ್ತೆ ಪ್ರೋಗ್ರಾಮೆ ಬ್ಯಾಂಕ್ ಟಾಕ್ ಪ್ರೋಗ್ರಾಮ ಇಂತಜಾರು ಕೊಲ್ಲವ್ವ ದುಂಫದುಗೆ ಇಸ್ತಿಮಾಲ್ಗೆ ಸಬಬು ಆಹಾರಕು ಮಿಲಿಯನ್ ಮೀಹುಂ ಮರುವೆ ಮೀಗೆ ತೆರೆಯಿಂ 1.3 ಮಿಲಿಯನ್ ಮೀಹುನ್ನಕಿ ದುಂಫದುಗೆ ಇಸ್ತಿಮಾಲ್ ನೊಕುರಾ ಮೀಹುಂ ಮೀವಾಬಾಗೆ ಅಸರು ಇನ್ಸಾಡಾಗೆ ಹಶಿಗಂಡುಗೆ ಹುರಿಹಾ ಹಿಸಾಬಕ ಫೋರ ನಿಕೊಟಿನ್ನಕಿ ಎಯಂ ಎಮ್ಮೆ ದೆವೀಫಾವಾವೆ ದುಂಫದುಗೆ ಸಬಬು ಕ್ಯಾನ್ಸರ್ ಹಿತುಕೆ ಬಲಿ ಫೊಪ್ಪಾಮೆ ಇನ್ಫೆಕ್ಷನ್ ಸ್ಟ್ರೋಕ್ ಫದಬಲಿತ ಜೆಹೆ ದುಂಫದುಗೆ ಇಸ್ತಿಮಾಲ್ ಕುರಾಮಿ ಗಹಯಾತುಂ ದಿಹ ಆಹಾರು ಉಣಿವೆಗೆಂದೆ ದುಂಫದುಗೆ ಸಬಬುಂ ಅಂಗ ತಗಯ್ಯರುವೆ ಬಲಿತಜ್ಜೆಹುಮ ಮಗುಫೈವೆ ಮೀ ತಿಮಾಯ ತಿಮಾಗೆ ವಶಯಗಮ